और इन्ना दोवा और आशीर्वाद ख़क्खरओ। नम्है चितरंजन धर्म गुरु बाबा सकदस आस गने ख़द्दर गे तपलिक आस कभी एरा सहा पोल्लो। से लेखा निमा गे अगर दुख और तपलिक अंड़सो तो नीम हर बिफे उल्ला बरआ ओंगदर तो हर बिफे उल्ला मखले 15 गुल्ला महीना गुल्ला नू ई धर्म गही अड्डा नू बरके और इस्ते सुख और शांति होके की कालके। अरे मस्जिद और मंदिर इन्दा कुद्दोर और इन्ना डॉक्टर और शंख इन्दा कुद्दोर। नम्है जिया नू धर्म रई, नम्है काया नू धर्म रई, नम्है धरती नू धर्म रई। जिया नू सोचओर तो जिया नू बरओ और अगर जियन बंद ननर की, खन्नन बंद ननर की नीम दूसरा डहरेन एकोर तो अंधविश्वास ती इन्द्रा हूँ कोहा मल्ला। इन्ना विश्वास हुरमी ती कोहा। अगर अंधविश्वास ननोर असन निमा गे सुख और शांति, असन रुपया ती निमन माड़ोर बिचोर अंधविश्वास आलर गे ईद एन्द्रा हके तो सोना गही रुपया और विश्वास मारो असन निमा गे खज्जे गही रुपया बनो कालो, से ले हुरमी ती कोहा हके विश्वास। और भाई बगारो, नीम अगर एंग्है वीडियोन भी एरा लगदर और एरोर होले याद ननके कि निमन अरखी झरा सरना धरम नू कोरओर होले अरखी झरा अम्बरओ कालो बअर की मल बरदर भाई बगारो, निम्है गुसले एन अर्जी नना लगदन, दियो ख़ेक्खा जोड़ार की निमन अरखी झरा ने हूँ मना मा ननोर बेटा, इन्ना नीम बरते बरते अगर सच नू निम्है अरखी झरा अम्बरओ कालो, तो नीम अपने आप सुधार मनो कालोर। लेकिन बेटा दबाव कभी चाला आयो मा चिचकी रई। इन्ना दोसरा अपन अपन रूपन इन्ना एका लेखा प्रयोग नन्नर, आरिम इन्ना छुआछूत और हीना और घीना नन्नर। एन तो धर्म गुरुस गही इन्ना खेड्डे नू और आस गही खेड्डे गही इन्ना चम्बी चब्बी नू एका लगदन, से ले नेकानुम हीना और दुसी और दुसवार नेकानुम मा नन्दन, मना और सिकायत नेकानुम मा नन्दन। इन्ना एंग्है एरा गोबरधन बेटा, ईस भी अरखी बहुत ओना लगियस। रामप्रसाद बेटा इन्ना कसम मोख्ता मोख्ता की इन्ना इदम रामप्रसाद बेटा हके, एकसन बरदा बेटा एंग्है आगे तरा बरा। और एंगन नीन परिचय चिता, ई ख़द्दसिन इन्ना एका लेखा, एका लेखा कसम मोख्ता मोख्ता ओन्दरर, लेकिन ईस अरखी झरा मल अम्बियस। इन्ना एंग्है धरम, एंग्है गुसन बरचा, दीघी आली एंग्है ती छोटे भी हके, संगे भी हके, लेकिन आद इन्ना चींखते चींखते एंग्है चाली बाली बरचकी रहचा कि एकासे ननोन एंग्है आलासिन ईस खतरा ती काय उल्ला बछरका रअदस, और इन्ना एरे ईस गही शरीरन, ईसिन दबाव एन मा चिचका रअदन, ईसिन खाली बाचन कि बेटा निंगन निंग्है परिवार गने रअना रई के अरखी झरा गने, ही ख़द्दसिम अरखी अम्बियस, एका लेखा इन्ना एंग्है ही ने मेंजका बहुत आलर रअनर से ले बढ़िया से मेनके दबाव ने हूँ अरखी झरा नू मा चिओर। और गोबरधन बेटा ईस भी अम्बियस, इन्ना धनपत बेटा सबसे पहिले एंग्है बातन इन्ना मेंजस की आस अरखी झरा अम्बका रअदस। और इन्ना कृष्णा एंग्है धर्म बेटास आस भी अम्बका रअदस। इन्ना दीपक बेटास एका लेखा अरखी झरा ओनर की गाड़ी छकड़न इन्ना पैसा आस गही मा जतना लगियस, लेकिन मानिम एंग्है संगे संगे कुदते कुदते आ ख़द्दस भी अरखी झरा अम्बका रअदस। तो एन्ने लेखा मेनर की निमन अरखी झरा अम्बना रई, परिवार सुख और शांति एकासे रओम, अन्ने लेखा निमन सोच और विचार बढ़िया से ननर की अरखी झरा अम्बना रई। इन्दिम बअर की एंग्है पहिले धर्म गुरुसिन एन जय धर्मे बआ लगदन। जय धर्मे, जय धर्मे। तो ई लेखा कोने पूजा नन्ना ती पहले थोड़ा सा परिचय नन्ता बेद्दन कि नीम अपन अपन पद्दन तेंगा, निंग्है एका पद्दा हिके? ये बक्सी पद्दा। एन्दर नाम हिके? राम प्रसाद उराँव। राम प्रसाद, निंग्है एका पद्दा हो? चंदलासो। एन्दर नाम हिके निंग्है? रमेश उराँव। और निंग्है एका पद्दा हिके? एंग्है सुधीर उराँव, पद्दा चंदलासो। हाँ। तेंगा, पद्दा गुट्ठी तेंगा। एंग्है पद्दा बक्सी हिके, नामे गोवर्धन उराँव। एंग्है खिरदा पद्दा। टोला हिके। अच्छा। एंग्है खिरदा पद्दा, सोमरा उराँव। हाँ, हाँ, हाँ। एन तेंगा नू? एंग्है पद्दा हिके चसखेप्पो, एंग्है नामे हिके नेहा उराँव। एंग्है एन बहुत दुख गही तपली गही बेड़न रहचकन। एंगन ने हूँ डहरे मा एदचर, ने हूँ एकसन कालकन, असन गुच्चा बालकन। तो होरमर काम और धंधन तेंगा लियर एंग्है पीछे ने हूँ मा रहचर। एंग्है आलस एड़पा पल्ली नू अम्बियस दरा, पैसा कौड़ी गही कमी मंजा, बहरी चला गेरस, तो बालियर की, पद्दा खेप्पो नू बालियर की, एड़पा पल्ली नू अम्बा कुल्ला, मुक्का खद्दे नू अम्बा कुल्लस, चला केरस बहरी, बालर, अलखा लियर, बोला लियर, मगर एन बाचकन अगर सत गही, सत गही, आया निकदियो, तो निकदम एंगन नाराज अमके नना, अगर सत से मन मा खद्दे नू, इस धरती नू, पैदासी मंजका रअदस चाला अयो, तो जरूर अस निरता के, और अस ही मन मा खद्दे नीन, एकासे, एन तो लंगड़ी लुल्ही, अदिखिन दुख दुख और तकलीफ ता दिनेन सिरजन और बिरजन ता मा चिच्चन चाला अयो, एन्दरा गही नसी गही दोसी रहचा, कि एन्दरा गही रहचा, अन्ने लेखा दिम नीन दुख गही बेड़ा नू दिम नीन एन्ने नना लगदी अयो, बआ को एन चाला अयो नेन गोहरारआ लक्कन, सेक्टर का लक्कन आर हूँ, नस गही, टोना गही, हुरमी गही अदिगे जाँच पड़ताल हुरमी नंजर मगर अदिगही एकसन हूँ इलाज सही मल उरखा, तब एंगन बाचर, बेटी, नीन चाला कलय, चाला भक्तइन गुसन बाचर, एन चाला भक्तइन गुसन केरकन, एन ओझा मतिर गुसन केरकन, एन्दरा हूँ एंग्है मन मा ख़द्द गही जरूर काथोर, कूट मा मंजा, एन्दरा मा मंजा, तेन एकदम एन सोचकन एन, इन्दा पैसा ले भले किरा अयो, एंग्है के लिए नीन भगवान मलकी, एंग्है के लिए निंग्है कत्थन मेना गे एकसन निंग्है आवाज मल्ला अयो, जे नीन मन मा ख़द्दन निंगन परेशान नना लगदी, बआ कुलेन एकदम खेट्टे खेक्खन एन समटाचकन और काला अयो निंग्है भरसा कुल, एंग्है मन मा ख़द्दन नीन पगली ननोय, या रूपी ननोय, या एन्दराम ननोय अक्किल चिओय, या मा चिओय अक्कु निंग्है भरोसा रई, बआ कुलेन अम्बियान चिच्चन और एड़पन एन चुप्पी मजान केरान एन परिवार ती हूँ नेका थेन सलाह और राय और मशवरा एन मल होआ लक्की रएन, तेंगन एड़पन ता आलय बाचय, बेटी, एन्देरगे नीन चुपचाप मना लगदी, मन मा ख़द्द गही तो जोर से नस गुट्ठी हुरमी हिलरआ लक्की रई, हुरमी खेड्डा खेक्खन ता नस अद्द गही अइठरआ लक्की रई, बाचय, तेन हूँ बाचन, ए अयो, एंगा तो एकसन सोच और विचार पड़ारा, असन गोस्चान अयो, तो एकसन होओन एन, एका राजी कुत्तोन, एका राजी होओन, एका डॉक्टर गुसन होओन, इसीलिए एन चुपचाप मंजान केरान, बआ कुलेन, उल्लर माखा एन्नेम चीख़ा लियान एन, एकसन होओन चाला अयो, अगर एंग्है किले अगर अयंग रअदी, तो जरूर एंगन इजता के बाजान अन्ने लेखा मेन गोहरारआ लियन और गोहरारआ लियन अन्नु एंगन ठीक मना नड़िया, हन चाला झंडा एंग्है चालिन रहचा, अदिन एकदम जड्डा नर लिभ्यान चिच्चन, एकदम साइड नंजान चिच्चन, एन्दरा एन मल मनोन गनोन एंगन एन, नीन एंगन सुख और शांति मा चिओय, तो एंग्है उल्लर माखा निंगन एन सेवा नन्ना पोल्लोन बआ कुलेन चड्डान चिच्चन एन, अदिगही 3 सप्ताह मनते मनते एंग्है एड़पा पल्ली नू माखा बरी 12 बजे माखा एकदम ककड़ो बरचा, जेठे गही उल्ला नू बरचा, और एंग्है अलमारी रई, अदिगही ख़ोख़ा तरा कैलेंडर खतरकी रई, अइय्या एकदम पूर्व और पश्चिम मंजर एत्ता लगी, अरगा लगी, तेन बाचन एन्दरा हिके, एन्दरा मल्ली, ओसगा, ओसगा चूरी लिब्बी, एन्दरा लिब्बी, बआ कुलेन चोचान दले एरा केरान, और हूँ निरियान ख़ने एंगा गे ख़क्खर बिच्छू लेखे लगिया, ख़ने चलकिन पेसा केरान, चलकी गने थुड़ोन बआ कुला, ख़ने मला, चलकिन अम्बा पेसाय, बआ कुलेन एंग्है शरीर नू पूरा एकदम, शरीर एकदम बुद बुदु मंजा केरा, तेरे इज्जान केरान, तले एंग्है परिवारेर बहरी बिडरका चाहे होरमय, जेठे गुल्ला रहचा, चाली नू रहचा, ख़ने चाली एन मेखा केरान एंग्है परिवारेरिन, ख़ने मेखा कुला ओन्द्रान, ख़ने ककड़ो हिके, ख़ने बआ लगनय, जेठे गुल्ला नू तो ने हूँ गगना घुंगी, इंजो ना पिंजो एन्दरा हूँ मा धरचका रअदम, अरे एड़पा नू एकासे बरचा, एकासे बरचा, बआ कुलेन एल्चा लगदम और कैलेंडरन नतगा लगनय, तम्है तरा खेड्डे तरा नतगियाय, ख़ने कैलेंडर ती आद इत्तिया दल एकदम सीधे दूरा नू बरचा तरा, मझी दूरा नू इज्जा केरा, इज्जा केरा, ख़ने बाचन ए अयो, नीन सत हिकदी, कि सत गही सत हिकदी, कि एन्दरा हिकदी नीन, नाद मुदई हिकदी, बआ कुलेन सवाल नंजन अयोन, ख़ने बआल बेटी, एन नाद मुदई मल्लिन बेटी, एन सत गही आदि धरम शक्ति लेके बरचकी रएन बेटी, निंग्है एड़पा नू बहुत दुख और तकलीफ लेके रअदय बेटी, इकला हूँ नीम सुखी और शांति मा रअदय, इसीलिए निम्है एड़पा नू एन चेतवन लेके बरचकी रएन बेटी। बाचा, तेंग्है, एंग्है छोटका एरखो रहचा आद, डिगची नू उइया उइया तरा आद नंगा दिगे असवरी चिआ लक्की रई, बआ लक्की रई, बेटी, एन तो सिरा सीतन ता आयो हिकिन बेटी, भैया और बहिनरिन सिरजाचन, बिरजाचन, आ आयोन हिकिन बेटी, नियमान नाद और मुदई तो अमके बआ बेटी, बआ कुला मन मा ख़द्देन बाचा, ख़नेम डिगची नू उइकन दरा एन 2-4 दिन एन नेकन हेन मल तिंगियान, पद्दा खेप्पोन ता आलर हूँ एन्दरा हिके एन्दरा मल्ली बओर, बआ कुलेन परिवार आलमेम चुप्पे मंजकम केरकम, तेंगन बआ लक्की रई, बेटी, ई सत गही के बेटी, अमके एल्चा, नेका तो हूँ अमके लड़ाई नना बेटी, नीन एकदम, एन एंगन बाचन चाला अयो सत गही हिकदी, तेंगन रस्ता एदआ चाला अयो, तब ते निंगा एन उल्लर माखा सेवा ननोन, मखन सेवा तो पोल्लोन नना, बाचन ख़ने बेटी, निंग्है हेद्दे, अरे हेद्दे नू रअनय बेटी, चाला, चाला, मइय्याँ, मइय्याँ, मइय्याँ रअनय बेटी, मगर नीन एकदम चला कला एकदम, गिच्छा चला कला बेटी, बाचा, से ले एन सप्तरी, सप्तरी दई गही एड़पन मल ईरकी चान, ना पद्दन मल ईरकी रहचान और एन सप्तरी दई गही एड़पा एन चला केरान, चला केरान, और चला केरान अन्नेम एंगा गे हुरमी दुआ, हुरमी दुआ और हुरमी सवाल और जवाब एंगा गे हुरमी बई दो, हुरमी बई नू एंगा गे पूर्ति, पूर्ति सवाल चिच्चा और सबतरी दई गही ख़ेक्खन तुम एंगा गे 21 दिन गही उपास और पियास चिच्चा जेठे घुल्ला नू औंगे गे बाजार आयो एंगा गे तो नीन जेठे घुल्ला नू उपास और पियास चिआ लगदी। एंग्है मलकस तो मल्लस एड़पा नू यो, तो एन्दा एन खित्ती और बरी नंजकी रई अदिन एंग्है ने कोड़न खोपन ने पटवन और झटवन ननो चाला यो, तो एन मनवा ख़द्दन एन्देरगे झेलता लगदी। बाकुल बाचान ख़ने बेटी, निंग्है एन झेला कुलम बरचकी रई बेटी, तो जरूर नीन झेलोय बेटी, अइय्यम निंगा गे सुख रओ, और एन निंगा गे मलिक लेखा एन इजोन बेटी, जरूर नीन उपास और पियास ननय बेटी, बाचा और जेठे घुल्ला नू एन उपास और पियास नंजान, एकासे एन सोच और विचार नंजान, अन्नेम हुरमिन आयो गही दुआ गने हुरमी पूर्ति मंजा और हुरमी अक्कुन गूटी हूँ पूर्ति, पूर्ति मनते रई, अन्नु हूँ उपास और पियास मंजा, एड़पा पल्ली नू हूँ सबतरी दई एंग्हन बरचा तले बाचा, सबतरी दई गही ख़ेक्खा गने एड़पा पल्लिन हेताय बेटी बाचा, तो दई गही ख़ेक्खा गने एड़पन हूँ हेताचान, अलम एंग्है मइय्याँ रई 11-12 साल गही अदिन तंग्है एमचका अम्मे गने पूरा नोड़ताचा, मुजताचा, सबतरी दइयन नोड़िया, मुझिया और आद सबतरी दई गही ख़ेक्खा गने हूँ झंडा गही अस्थाई अड्डा नू किरकिचा उरखी रहचा ककड़ोत आद और आद बिफे उल्ला गही मना गे आद 3 दिन, 4 दिन मना गे और एंग्है एड़पा नू आपस आद चइल बरचा। तो एन बाचान, ए आयो, एंग्है एड़पा नू तो नीन उरखी और एन्देरगे नीन और किर्रा किर्रा बरआ लगदी, एन्देरगे किर्रा किर्रा कोरआ लगदी, बाचान, तो आद बआ लगी बेटी, जब तक एड़पन ता दुख और तकलीफ मल हटरो बेटी, तब तक ई अड्डा जगन ती एन मा कओन बेटी, कभी मा कओन बाचा तला दौर 12 बजे माखा और कोरचा और गोट्टे नन्नेम इसारा नना लगी रई, खेड्डा ख़ेक्खन खरखा लगी रई। ख़ने चोचा एंगा एन बाचान इसारा एंगा अमके चा चाला आयो। अगर सत्य हिकदी, आदि शक्ति हिकदी, तो एकासे नीन शुरुआत नू हकीकत रूपन ही दचकी चिचकी, अन्नेम एंगा नीन एदाय बाको दी देन सवाल नना हेलरन, ख़ने ठीक रई बेटी बाचा एकदम और अउला हूँ एकदम दूरा नू बरचा दरा इज्जा चिच्चा। ख़ने बाचान सत्य गही हिकदी चाला आयो, तो एन तो अउला नीन इमताचकी ख़ज्जकी, और चुक्कन ते एन अन्नेम उइकी रई चाला आयो, खाली चुक्का रई, बाको बाचान ख़ने बेटी, एंगन अम्मेन साय चाय, और अम्मे चुक्का नू नीन निंदाय बेटी बाचा। ख़ने चुक्कन एन निंदचान चिच्चान, निंदचान चिच्चान और अउलन तिनुम हुरमी एंग्है एकासे सोच के लिए, विचार के प्रेम से हँसी खुशी अक्कुन पूजा नना लगदम। एमा गे, होरमम गे शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। नून लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। नून लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो। नीम एमसरा, नीम एमसर के। शांति चिके धरमी। शांति चिके धरमी। हे परम शक्ति, हे परम शक्ति, धर्मे, धर्मे, चाला आयो, चाला आयो, होरमा, होरमा, अक्कु, पूजा, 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 नना, नना, लगदम, लगदम, एम्है, एम्है, जिया नू, जिया नू, शरीर नू, शरीर नू, काया नू, काया नू, जो भी, जो भी, रोग रई, रोग रई, दुख रई, रई, होरमी, होरमी, तरकोटी, तरकोटी, अक्कु नू, अक्कु नू, तुरंत, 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 ननके, ननके, होरमर गे, होरमर गे, दव ले, दव ले, दव ले, दव ले, शक्ति, शक्ति, चिके, चिके, और, और, होरमर गही, होरमर गही, एड़पा नू, एड़पा नू, एड़पा नू, एड़पा नू, सुख चिके, सुख चिके, शांति चिके, शांति, होरमर गही, होरमर गही, ख़द्द ख़र्रा रई, ख़द्द ख़र्रा रई, दव ले से, दव ले से, निंग्है, निंग्है, शक्ति, शक्ति, भक्ति नू, शक्ति नू, उइके, उइके, जितना भी, जितना भी, एड़ा, एड़ा, अड्डो, अड्डो, मनखा, मनखा, जीव जंतु, जीव जंतु, रई, रई, उर्मी नू, उर्मी नू, के रक्षा, रक्षा, ननके, ननके, ड्यूटी, ननके, ननके, और, और, शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला। सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। होरमम गे, होरमम गे, होरमम मिलरार की, मिलरार की। तीन टिपा, तीन टिपा सिंदरी, सिंदरी चिआ, चिआ लगदम, लगदम। एकासे, एकासे बाँस गही, बाँस गही शक्ति, शक्ति निमा, निमा एदचकी, अंकुरित मंजकी, झंडा नू, डंडा नू शक्ति, शक्ति चिआ, चिआ लगदी, लगदी। शक्ति नू, शक्ति नू होरमम, होरमम रओम, रओम। इन्ना, इन्ना होरमर गे, होरमर गे शांति चिके धरमी। शांति चिके धरमी। तीन काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। शांति नेआ बरदम आयो। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके धरमी। शांति चिके धरमी। हे चाला आयो। हे चाला आयो। झंडा के छू, ओरे, ओरे। भौजी के छू। धराई। और धर्म गे, एमा गे शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। तीन मोठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन मोठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। और चार उठा नहीं। ती चार उठा, ओहो मगे दे। हे चाला आयो, इसन, इसन भाड़ा, भाड़ा लगबारकी, लगबारकी, पैसा, पैसा लगबारकी, लगबारकी, निंग्है, निंग्है शक्ति अड्डा नू, शक्ति अड्डा नू बरचा, बरचा होरमर गे, होरमर गे धन दौलत गही, धन दौलत गही बढ़ोतरी, बढ़ोतरी ननके, ननके, और सुख शांति, सुख शांति उइके, उइके, ई अड्डन्ती, ई अड्डन्ती, शक्ति गोटा मुड़मन्ती, मुड़मन्ती, चालन्ती, चालन्ती, पुरखर गही अड्डन्ती, पुरखर गही अड्डन्ती, होरमारिन, होरमारिन शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके